presented by Fast Music. Mahalakshmi Recording Studio, Dumarsan. जय जयकार मैया जी के दादा सगरो पूजेला जय जयकार मैया जी के दादा। सगरो पूजेला जय जयकार मैया जी के दादा सगरो पूजेला जय जयकार मैया जी के दादा। माँ अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो आमी। करे माई के पूजन हो दीन दबिका तो देखी करते मन हो माई अंजित अकेला करे माई के पूजन हो दीन दबिका तो देखी करते सगरो पूजेला जय जयकार मैया जी के दादा सगरो पूजेला जय जयकार मैया जी के दादा। आइल नमी सुन रे मम्मी लागल बा धीरे बढ़िया आइल नमी सुन रे मम्मी लागल बा धीरे बढ़िया सगरो सगरो पूजेला जय जयकार मैया जी के दादा सगरो पूजेला जय जयकार मैया जी के दादा। Mahalakshmi Recording Studio, Dumarsan.